जोहार हो। जन्मदाता बही, माता पिता भगवान हो, सर्व सुखदाता सखा, भ्राता हो तन धन प्राण हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अन्नपूर्णे सदा पूर्णे, शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे, भिक्षां देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। मनोजवम मारुत तुल्य वेगम, जितेन्द्रियम बुद्धिमतां वरिष्ठम, वातात्मजम वानर यूथ मुख्यम, श्री रामदूतम शरणम प्रपद्ये। प्रेम से बोले हनुमंत लाला महाराज की जय हो। दुर्गा दुर्गति दूर करे, मंगल करे मम काज। मन मंदिर उज्ज्वल करो, जगदम्बे माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन भूत गणादि सेवितम, कपित्थ जम्बू फल चारु भक्षणम, उमा सुतम शोक विनाश कारकम, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। प्रेम से बोल गजानन महाराज की जय हो। आजा, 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 गणराजा, आजा, गणराजा, गजानन गणपति, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, हो। बीच मझधार में अटका हूँ किनारे आजा। आजा, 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 गणराजा। सबसे पहले तो होती है तेरी पूजा, सबसे पहले तो होती है तेरी पूजा, हो, सबसे पहले तो होती है तेरी पूजा, सबसे पहले तो होती है तेरी पूजा। इस जहां में नहीं है कोई तुमसा दूजा, इस जहां में नहीं है कोई तुमसा दूजा। गौरी के लाडले, गौरी के लाडले, शंकर के दुलारे आजा, गौरी के लाडले, शंकर के दुलारे आजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे आजा, हो, बीच मझधार में अटका हूँ किनारे आजा। गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। आजा, पहिली पावन धरा, पावन ग्राम, पावन भुइयां, ग्राम भरतपुर के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमयी माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, परम आदरणीय लोमस भैया और दूर दूर तक के हमर आवाज में पहुंचइया माइक मास्टर भैया, महतारी स्टूडियो यूट्यूब चैनल वाले भैया, आप सबो के श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार फिंगेश्वरी के तरफ से सादर नमन हे। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। आओ, कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकार बोलना हे ना सबला, हाथ ऊपर करके जोरदार। ताकत हा, नइ हे त मना जा। अइसे जयकारा लगाथस, एको झिन नइ हे, त वहू का काम के। त जोरदार जयकारा बोलना हे ना सबला, हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, शीतला मैया की, ग्राम देवी देवताओं की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। देखे, मेछा वाला मन कइसन खुश होथे ला, हमर जय बोलाथे अइसे कहा, त इकर जयकार नइ होत हो, इकर काला जय बोलाबे। इहाँ दिन बुड़त तहान चेपटी धर के उंडत, त ये घर वाला के जयकार नइ हो ना, त कदे घर वाला के जयकार आए? ये शरीर एक ठिन घर हे, अब ये घर के भीतरी में ईश्वर अनंत जीव अविनाशी, यानी ये जीवात्मा के जयकार बोलना हे, उन सबके घर वाला हे, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। तब जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगबो ना, हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए ना, तब कथा में आनंद हे ना, सबके हाथ में ताली अउ पानी में भगवान के नाम। ओतके हमर मन बर आशीर्वाद दे ददा हो। अउ कहीं नइ चाहिए ना, सब ला ताली ला अइसे बजाना हे, कथों कन्हो ल चपक के नइ बइठना, मैं बता दूं। ताली बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना हे, तब कथा में आनंद हे, तब। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला से। हाथ ला टांगो ना, वही समर्पण भाव हे। मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, और तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे, वही पुकार ला सुनथे ना भगवान। सच्चा मन से पुकार लगा देरी हे, भगवान के आवत देरी नइ हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। अब भगवान ला पाना हे त अपन आप ला सौंप दे जी, महूं तोर हों कि। ते अपन आप ला सौंप दे, भगवान तोला मिलही। अब जे अपन प्राण ला सौंपथे, उही मिलथे भगवान। भक्त प्रहलाद, वो चिता में बइठ के, चिता में, आगी में बइठे ते बांची, ते गैस सिलेंडर में बइठ के बता, अइसे आगी में बइठ दिस ना, तब कहीं जाके भगवान की प्राप्ति होही। सबरी माता रात दिन रद्दा देखत रही, आजे आही, काली आही, सांझे आही, बिहनिया आही, फुटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। त अपन आप ला सौंप दिस ना, तब मिलिस भगवान हो ददा हो। तब भगवान बर हमन एक कनिक तपस्या नइ कर सकन ना। अरे आने जुग में तपस्या करे लागे तब कहीं जाके भगवान मिले। अब ये जुग पर बड़ा सुंदर बात लिख दिस तुलसीदास जी महाराज, कलजुग केवल नाम आधारा, अउ सुमरि सुमरि नर उतरहि पारा। जे भगवान के ऊपर अपन आप ला सौंप दिही, भगवान के नाम के ऊपर अपन जीवन ला समर्पित कर दिही, भगवान उही ल मिलही ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। अब ओकर बर कहीं जतन करे के जरूरत नइ हे ना। कलजुग में ते अब नाम बस ला ले दे, अउ नाम बस ला ले दे। ए दहा ला देखो नो, ओ साल वाली दई को छत। मोर कोती देख कहाथों, ए डहर कथा चलत हे। कई झिन मन ला कोई मतलब नइ रहय गा। ओ जतका बेर ले कथा चलत हे, ततका बेर ले ओकर मुंह माछी चल दिही, तेला थाह नइ पाय। तहू का काम के गत। बड़ा सुंदर हे, अतका बड़ा आयोजन होगे, अउ अतका बड़ा आयोजन होय, ओकर लाभ ल ते नइ ले सकत हस, त का काम के? त सब ला भगवान के कथा म ध्यान लगाना ना। काबर? जीवन के मुक्ति हे ना। कलजुग जोग यज्ञ नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। कलजुग में जेला भवसागर से पार होना हे, वो भगवान के भजन ला सुने चाहे करे, वो भवसागर ले पार हो जाही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय। तो चलो ताली बजा के भगवान नाम संकीर्तन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो। हाथ ऊपर करके जोरदार, सीताराम जप ले अवधपुर के सुवाला, सिया राम। सीताराम जप ले अवधपुर के सुवाला, सिया राम। ओ राजा राम बोल रे वृंदावन के मैना, कनो खटिया लगा के सुते होही, दौड़त हे। जइसे जयकारा लगात हव, सो कुछ नहीं, त वहू का काम के ना। त सबला भगवान के नाम ला लेना हे ना। हमर गुरुदेव के आदेश, बेटा, जिहां भी जाबे, पहिली भगवान के भजन करा लेबे रे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा ल कबे के आत्मा निर्मल हो जाथे ना। काय करे ले? भगवान के भजन करो, ओकर जय जयकार करबे, तबे मन पवित्र होथे ना। हनी, अउ ए जगह आय हा, अउ ओकर नाम ल ले बर ते सोचबे, त अगले जनम में अउ मौका मिलही? नी मिले। ओकरे दे जबान हे का, अउ ओकरे दे जबान ल ते ओकरे नाम ल ले बर सोचबे, त अगले जनम में मौका नी मिले। तब तो कई झिन मन ला देखे ल मिलथे, नहा डारे जी का, खा डारे। कोंदा हे का? कोंदी हे का? काकर सेती? अरे भगवान के नाम ला ले बर सोचिस न तेकर सेती। अब ये मौका मिल गे हे, ओकरे बर मिले हे ना। राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन मिले हे संत समाज। अब ये तन ला पाके कहूँ भगवान के भजन करे, त समझ जा जीवन बेकार। त जीवन ला सार्थक करना हे, त सबला भगवान के नाम लेना जरूरी हे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो कथा प्रसंग में गोता लगाबो, यानी कथा प्रसंग हे सुंदरकांड। राजा दशरथ घलोक सोचे रहिस ते नहीं हो पाइस ना। काबर? कोनो संत बड़ा सुंदर बात लिखिस, अरे होई है सोई जो राम रचि राखा, राम हो गया। होई है सोई जो राम रचि राखा, राम हो गया। ओकर करम बढ़ावही शाखा, राम हो गया। ओकर करम बढ़ावही शाखा, राम हो गया। होई है सोई जो राम रचि राखा, अब ओकर तरक बढ़ावही शाखा। ते कतको तर्क लगा डार, जे लिखा गे ते होके रही ना। राजा राम बनाहूं कहिके सोचिस दशरथ हा, लेकिन राम ला राजा नहीं बना सकिस। 14 बरस के बनवास बर निकल गे, अब बनवास बर निकले रहिस, तिहां माता सीता ला हर के लान डारिस रावण। रावण, यानी दूसरा के चीज ला छीनई के बूता करिस जी रावण ह। तेकर सेती तो ओकर मर्डर होइस हे। यानी दूसरा के चीज ला वो छीनई के बूता करे। अला ला ला कहा है, छीन ले। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे सोन के बस्ती घलोक रहिस ना, त वो सोन के बस्ती घलोक ओकर नहीं होय। वो दूसरा के चीज ला नंगई बूता करिस। पुष्पक विमान, पुष्पक विमान काकर? ओकर भाई कुबेर। यानी कुबेर कर ले, वो पुष्पक विमान ला नंगा दिस ते। देखात रे तोर हेलीकॉप्टर ले एक दिन घूम के आहूं, अइसे किहिस हे। अउ वो हेलीकॉप्टर में चढ़ के, उला देख के हेलीकॉप्टर बने, बबा घर ले जाने रहिथे। तेमे आजकल के वैज्ञानिक मन अब्बड़ टेस मारत रहिथे, ये मोबाइल ला मैं बना, फटफटी ला मैं बना, बोलेरो ला मैं बना। एक दिन देखो नो, ए दहा ला देखो कहा, अंते तंते ल देखथे। अरे एती ल देखो तब कथा समझ में आही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं ओकरे सेती पहिली शुरू वंदना करथों। पहिली मैं बंदों गोड़ हाथ के ला मैया ला। कुछ न गोड़ हाथ ला मांग बैठे, तुमन ला नहीं कहा था हो। अरे तोला नहीं कहा, तुमन मोला गुरी गुरी झन देखो हो कहा। अरे कोन हा गोड़ हाथ ला मांग बैठे रथे? वह तहा। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावत। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावत। ओ क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावत। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावत। लक्ष्मी चरण दबावत राम। लक्ष्मी चरण दबावत राम। लक्ष्मी चरण दबावत राम। लक्ष्मी चरण दबावत राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी चरण दबावत राम। शीतला मैया की जय हो। भगवान विष्णु यानी क्षीर सागर में शयन करे हे, माता लक्ष्मी ओकर चरण दबात हे, ओकरे वंदना करत हों, तुमन ला नहीं कहा। कई झिन मन गोड़ हाथ ला मारही ते हमन ला कहाथे का दे के। अउ कई झिन माता मन कहाथे, जे कीर्तनकार बइठथे ते हमरेच मन के पोल पट्टी खोलथे हो। त दईच मन के भजन कीर्तन, माताच मन के भजन कीर्तन, जिहां भी जाबे माताच मन आघू म बइठथे, अउ छोकरा मन ला बने लागही त बइठही, नी चल यार, तरिया धार से कहा। अब माता राम मन हा जिहां भी जाबे, पहिली श्रोता बताय गे ना, माता मन ला आघूच में आके बइठथे, पहिली प्राथमिकता घलो माताच मन ला मिलथे। अउ हर चीज में त आघू होगे जी माता राम मन समूह। अउ वो जब ले समूह बने, हमर जवान छोकरा ल बड़ा मरना होगे, भगवान कसम। हमर गांव तो कई झिन मन कल्लई हो जात हे गा। ले न वो चाहा वाहा बना, वो ग्राम संगठन के मीटिंग हे कहा ले। वो ग्राम संगठन के मीटिंग में जात हे, ओकर कर चाहा बनाए के समय नहीं मिले ना, अइसे कर डारबे। माता राम मन हर चीज में आघू हो। दू दिन वहां कमांडो निकले रहा, कमांडो। वो भात साग ला रांध देतिस, अउ भात देख घनिक वहां तरिया पार म सिसरी पारत जा रहा। त जी, अब्बड़ भोगे हन दादा हमर गाँव डहर। ए डहर का होय तेला नइ जानन हम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तब भगवान के भजन बर मत सोचो दई हो। हर चीज में माताराम मन आघू। अब नारी शक्ति जागे कि तो मंदहा दरुहा भागे कि अउ। माता मन हर चीज में आघू होगे। अब भगवान के भजन कीर्तन में मत लजाओ ना। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। फिर कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सीताराम जप ले अवधपुर के सुवाला। सिया राम। सीताराम जप ले अवधपुर के सुवाला। सिया राम। ओ राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाला, सिया राम बोल, वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाला, सिया राम बोल, बोल, वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाला, सिया राम बोल। सीताराम जप ले। ए डहर छोकरा मन, सबला भगवान के भजन करना हे ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कोनो ल नइ छोड़े। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त लंकापति रावण माता सीता ल हरण करके लान ले रिहिस। अब सीता ल हर के लाने रिहिस हे, त सीता ल पहिली ओकर सास के हरण करके लेगे रिहिस ना। सीता ल पहिली ओकर सास ल हर के लेगे रहते। एक घांव लंकापति रावण ला रात के सपना आगे जी, सपना बड़ा विचित्र होथे जी सपना। का से का नइ देख डारे आदमी ह। कन्हो उड़हात हों कहिके सपना आथे, कन्हो वो नदिया म तउरत हों कहिके सपना आथे। वो जनम में कभू साइकिल नइ चलाय हे ते ह फटफटी चलात कहिके सपना आथे। मिही ह एक घांव फटफटी ले बर चल दे सपना में जी। अब फटफटी ले बर गेंव त सब बातचीत तय होगे गा। अतका अतका किस्त हे कि पूरा तय कर डारी। फटफटी वाला चाबी ल दे दी, अब जइसे चाबी ल दी, फटफटी ल चालू करे बर घुमात रहेंव, त वो पैती में अइसे बटन वाला नइ आय रिहिस, अइसे लात मारे वाला आय रिहिस गा फटफटी। जइसे लात मार के चालू करत रहेंव, ओ पार के खटिया में ओ सुते रहा। ओ हा वो, मोर चोवा चंदा ला देख के भोरहा म झन रहा, मोरो बिहाव होगे। ओ पार के खटिया म ओ सुते रिहिस गा। जइसे लात मार के चालू करत रहेंव, भकरस ले पड़िस ओला, झनझनात ले उठ के, सुते झटका मारत हे। का गलती कर डारे? ओकर रोना सुन के मैं उठेंव, का होगे? सुते झटका मारत हे। मैं कहाँ मारत हों? मैं फटफटी चालू करत हों। वो कथे, "कोन हे सुते झटका म फटफटी चालू करत हों ते ह?" तब मैं बताओं, या, मैं सपना सपनात रहेंव, अउ सपना सपनात रहेंव। अरे सब बातचीत तय होगे, अब सहीच के फटफटी रहतिस त चालू होतिस। अरे नहीं हे त ते फटफटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विचित्र होता है, सही तो नमक नहीं है। लबारी नहीं हो, हमर घर पूछ लेबे ते जाबे त फिंगेश्वरी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। हाँ, अउ ले दे करके मानी, भकरस ले पड़े हे जी। अउ लात में पड़े रहा, ले दे करके मानी, त अब जेकर बिहाव होय ते मन जानही। अउ नइ होय ते काला जानही। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। लंकापति रावण ला सपना आगे, अउ सपना आइस ते में का सपना आथे? अने रावण ला, हाँ, ओकर दसों ठिन मुड़ी कटा के फेंका गे। रावण मन में सोचे लग गे, अने मैं मरिच जाहूं का, कि ब्रह्मा कर जाए लग गे। अब ब्रह्मा कर जाके पूछे लग गे, काकर हाथ में मोर काल लिखा हे गा? काकर हाथ में मोर काल लिखा हे? त तो ब्रह्मा जी बता दी, छत्तीसगढ़ के छोकरी, अउ अवध नगर के छोकरा, ओकरे बेटा राम ही, ते बनही धुरपैया तोला। छत्तीसगढ़ के छोकरी, त छत्तीसगढ़ के छोकरी कोन हे? कौशल्या मैया। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। बेटी मन ला मइके के नाम से जाने जाथे ना, कन्हो भी गांव बिहाव हो जाए रथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। मोंगरा पाली लागे, ए मोंगरा, साजा पाली, ए साजा, मुड़ा गांव ले, ए मुड़ा, गधी डीह ले, ए गधी। ओकर नाम गधी हे का? कइसे? वो बेटी मन ला मइके के नाम से जाने जाथे ना, कन्हो भी गांव बिहाव हो जाए रथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। त छत्तीसगढ़ ला आघू दक्षिण कौशल कहा, दक्षिण कौशल। अउ दक्षिण कौशल ले बिहाव हो गे रिहिस हे, ओकर सेती ओकर नाम पड़ गे कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय हो। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या मैया, अउ अवध नगर के छोकरा, त अवध नगर के छोकरा कोन हे? दशरथ महाराज। त दशरथ तक ओकर नाम नइ होना, वहू ओकर डिग्री हे, डिग्री। दसों इंद्री जे अपन बस में कर डारिस, तेकर नाम दशरथ। 10वां रथ में ओकर जनम होइस, तेकर सेती ओकर नाम पड़ गे दशरथ। ओकर का नाम रहिस हे? अजू कुमार। राजा अज के बेटा अजू कुमार। आघू के मन उसने नाम ला धरे, बाप के नाम के हिसाब से बेटा के नाम ला धरतिस, भाई के नाम के हिसाब से भाई के नाम ला धरे, बहिनी के नाम के हिसाब से बहिनी के नाम ला धरतिस, दिन के हिसाब से नाम ला धरे। सम्मार के जनम आतिस समारू, मंगल के मंगलू, बुधवार के बुधारू, चैत के चैतू, बैसाख के बैसाखू, जेठ के जेठू। अउ काकरो बराती वराती के दिन आ जातिस तेला बरातू कहे, बरातू। आजकल के मन उल्टा पुल्टा नाम धरथे, बेबी कहाथे, बेबी। अब वो डोकरी हो गे तेला तो बेबी कबे त फबही। कइसे? हर उमर में नाम फबे, तइसे नाम धरना चाहिए ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। त छत्तीसगढ़ के छोकरी कौशल्या मैया, अवध नगर के छोकरा दशरथ महाराज, ओकरे बेटा राम ही के तोर पूजवा ल पारही रावण कहिके बताइस ना। त रावण दशरथ अउ कौशल्या ल नी मिले ल दों कहिके ब्रह्मा कर कहे लग गे गा, मैं दशरथ अउ कौशल्या ल नी मिले ल दों, ये दुनों झिन मिलही त राम के जनम होही, अउ राम के जनम होही त मैं मरहूं। अब मान ले दशरथ अउ कौशल्या नी मिले त राम के जनम नी आय, अउ राम के जनम नी आय त मैं मरों नहीं, मैं अमर हो जाहूं कहा। देख, त जे लिखा गे ते होके रही ना। जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई। जो जैसा लिखा कहाँ तस होई हो, जो जैसा लिखा कहाँ तस होई हो। जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कहाँ घर जात हो? वो तीनों झिन देवी मन ला कहा, घर जात हे? आही, आही कहाथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। काबर अतका बड़ा आयोजन हो गे हे, अने अउ एक दिन के आयोजन हे, अउ ओकर लाभ ला ते नी ले सकबे त का काम के ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तुलसीदास जी लिखे घलो हे ना, आवत एहि सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। बड़ा किस्मत से अतका बड़ा आयोजन हो पाथे, अउ ओकर लाभ ला ते नी ले सके त जीवन के महत्व नहीं हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। त जीवन ला सार्थक करना हे त भगवान के भजन करे के मौका मिले हे संत समाज। आज ये भरतपुर, वाकई में भरतेचपुर हे। आओ, जइसे नाम हे तइसे उहाँ गुण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ आप सबके भक्ति के मैं प्रणाम करत हों दई ददा। अब बिहनिया के बइठे सब झिन ना, अब बिहनिया के बइठे बइठे यहाँ रात के 9 बज गे, फेर कन्हो नी उठत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। अब बइठे बइठे रही, गोड़ हाथ सोझा बर खड़ा होवत हे सब झिन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। रावण कतको प्रयास कर डारिस ना, जे लिखा रिहिस तेला नी काट सकिस ना। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नी होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नी होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नी। अउ काकरो कहे ले कन्हो मर जातिस ना, ए जगह एको झिन नी बाँचतिस। सबके सब रच जा रतिस ते ह। सबके दुश्मन जी। काकरो कहे ले कन्हो मर जातिस त परोसी के परोसी दुश्मन, दुकान वाला के दुकान वाला दुश्मन, ट्रैक्टर वाला के ट्रैक्टर वाला दुश्मन, माइक वाला के माइक वाला दुश्मन, सबके दुश्मन। बाप के बेटा दुश्मन, अउ सास के बहू दुश्मन। अन कई झन मन खसई खा खा रे निसय, हमर खाज के खानी खांसत रथे दुख हे, मरतिस नहीं। हमर छाती जुड़ातिस कथे ले। त ते तोर सास के मुर्दा रेंगाथस, त तोरो मुर्दा रेंगे आही नहीं। सबके दुश्मन ना, त काकरो कहे ले काकरो जनम नी होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नी होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नहीं। ये सब भगवान के हाथ बा। त सबके दुश्मन जी। हव, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, कीर्तन वाला कीर्तन वाला दुश्मन। का हमर मन बर तपनी नी तपत होही? इकरेच मन के मंडली अब्बड़ चलथे रे, मर नी जातिस। तहन हमरो मन के चलथे। सबके दुश्मन हे ना। त काकरो कहे ले काकरो जनम नी होय, ना बिहाव नी होय, ना कन्हो मरे नी। वो डॉक्टर ह लिख के दे रथे, ते फाइल खा जाथे, ते ह 1 तारीख के ही लइका, वो 10 तारीख नहा लइका आबे नी करे। कइसे? तोर कहे ले थोरे जनम आथे भई। काकरो कहे ले काकरो जनम नी होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नी होय। छोकरा कलेक्टर हे कहिके बिहाव तय कर डारथे। सनिच्चर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, दिन तिथि तारीख धर डारिस। सनिच्चर एतवार बने बने निपट गे, सोमवार के वो छोकरी दूसरा से मुढ़रिया भाग। त तोर कहे ले थोरे बिहाव हो जाही भई। काकरो कहे ले काकरो जनम नी होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नी होय। ना काकरो कहे ले कन्हो मरे नहीं ना, ये सब भगवान के हाथ बात। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हे! हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। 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 हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त रावण अपन काल ल जीते बर दशरथ अउ कौशल्या ल मिले दो, क्योंकि कौशल्या से ल हर के लान ले रहिस ना, कौशल्या ल हर के लेग गे, लेकिन जे लिखा के रहिथे हो रहिस ना। मैं शुरू से लेके हों ना, जनम विवाह मरण गति सोई, अब जो जैसा लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नहीं होन, बिहाव नहीं होन, कन्हो मरे नहीं ना। रावण अपन काल ले बाँचे बर कतको प्रयास करिस, होई है सोई जो राम रचि राखा, जे लिखा गे तेला कन्हो काट नहीं सके। माइकल जैक्सन 17 झिन डॉक्टर रखे रहिस अपन घर में, 17 झिन डॉक्टर। मैं 100 साल ले जी जाहूं कि 50 साल में अइंठ गे। तगा, 50 साल में अइंठ गे ते हो नी बाँचिस। 17 झिन डॉक्टर ला रखे रहिस हे, कलयुग के घटना हे। त जी आजकल के आदमी मन जानत हे ओला, अब वो सियनहा मन नहीं जाने ओला। अइसे अइंठ अइंठ के नहीं नाचत रहय गा। वही हरे माइकल जैक्सन। वो 17 झिन डॉक्टर ला घर में रखे रहय, अउ 17 झिन डॉक्टर मन हा रहि के ओकर प्राण ला नहीं बचा सकिस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। होई है सोई जो राम रचि राखा, को करि तरक बढ़ावहि साखा। माता सीता सन ला हर के लान दिस रावण, अब माता सीता ला हर के लाने हे, तेकर तलाश करे बर निकल गे गा भगवान राम सरकार। जतका बानर सेना हे, बानर सेना मन कर जाके सहायता मांगिस, अउ सहायता मांगिस त सुग्रीव जी महाराज, यानी अभी कथा म सब देखत रहे, बाली सुग्रीव वाला झगरा नहीं होत रहिस हो, कइसे एकदम सुकुरदुम हो जात। अभी बाली सुग्रीव झगरा नहीं चलत रहिस हे, बरौदा वाला नहीं कहत। अब वो झगरा वगरा हो गे, बाली के बाद हो गे, अब बाली के बाद हो गे। ये डहर भगवान राम सरकार सब बानर सेना मन ला माता सीता के तलाश बर भेज दिस ना। अब माता सीता के तलाश बर गे हे हनुमान जी। तलाश करत करत, अरे लंकापुरी में संतो रूप बदल कर जाते हैं। रूप बदल कर जाते हैं। सागर पार से सीता का समाचार लाने वाले, सागर पार के सीता का समाचार लाने वाले, हनुमान तुम हो राम जी के काम आने वाले, हनुमान तुम हो राम जी के काम आने वाले। मैंने बोला है प्रसाद तेरे नाम से, मैंने बोला है प्रसाद तेरे नाम से। करा दो मेरे राम, सागर पार से सीता का समाचार लाने वाले, हनुमान तुम हो राम जी के काम आने वाले। मैंने बोला है प्रसाद मेरे नाम से, मैंने बोला है प्रसाद तेरे नाम से। मिलन करा दो मेरे राम से, मेरा मिलन करा दो मेरे राम से। प्रेम से बोले हनुमंत लाला महाराज की। जय हो। लंकापुरी में मसक समान रूप कपि धरि, अउ लंका चलि सुमरि नर हरि। सुंदर लंकापुरी में प्रवेश करे हे अउ लंकापुरी में प्रवेश करके माता सीता के पता लगा डारिस विभीषण जी महाराज सन में। अउ सुंदर ज्ञान के बात होही, अब ज्ञान के बात होही, विभीषण जी महाराज पता ल बता दिस, अब पता ल बताइस, माता सीता के पता ल पा गे हे, अब पता ल पाइस अशोक वाटिका ल उजाड़ दिस। प्रेम से बोल सीताराम भगवान। अब अशोक वाटिका ला उजाड़िस ना, रावण के बेटा के वध कर दे हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। अउ रावण के बेटा के वध करिस ना, मेघनाथ, मेघनाथ हनुमान जी ला बंदी बना के राज दरबार में, ये दहा ला देखो न दई हो, काय एक अउ दई मन के तीन ठिन गोठ छूटबे नइ करे, भगवान कसम। वो चाहे भजन कीर्तन में जाए, चाहे तीरथ धाम में जाए, सबले पहिली अइसे लुगरा ल धर डारथे, कतका क्या कथे, तो तीजा ही एक, त कइसे एकदम लुद लुद ले दिखत, त डामर गोली में भर के राख दो त नइ दिखी। अउ दूसरइया में, त का साग खास बहिनी, त आलू चना ताय। अउ तीसरइया में अइसे कर देथे, अइसे, के झिन तोर लोग लइका, तिही पोसबे। अउ ओकरे बर अतका बड़ पंडाल लगाए हे, अउ अतका बड़ आयोजन ला कर डारिस, ओकर लाभ ला ते नइ ले सके, त का काम के कर। आओ, ए दहा ध्यान लगाव दई हो, भगवान के दरबार हे। आओ, आने तरफ ध्यान मत लगाव ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। चलो, हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान को भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग ना। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे, हरे रामा। एकरे सेती मैं बाजा बंद करवा। वो बाजा बाजथे तहन मिटका देथे ते। सब ला भजन करना हे ना, हाथ ऊपर करके जोरदार। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। अने भजन हो तब तो भगवान के प्राप्ति होही। अब भगवान ला पाए बर ते ओकर नामे ल नइ जपबे, त कहाँ ल मिलही भगवान? अने ओकरे बर तन मिले हे ना, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अब भगवान के भजन करे बर हे मनखे तन मिले हे, अब ए तन ला पा के ओकर भजन ला नइ करबो, त का काम के ना? हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। अने यहू त हाथ का छोकरा मन, सब झन ला भजना हे, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कन्हो ल नइ छोड़े। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ए डहर तुमन कइसे किरिया खात बइठे हो गा? अने सब ला भजना हे ना भगवान के नाम ला। हाँ। अउ छोकरा मन तो भजबे नइ करे गा। छोकरा मन नइ भजे, तेकर सेती भोगत हन। वह श्राप दे दिस ते। अरे, भगवान के भजन ला नइ करत हस, जा, रोखवात रह। नइ भजे तेकर सेती। तुमन ला बने चिकन चिकन बना दे हे। अने कतका कल्लाथे तेला हमन जानथन। अने अउ तहू मन जे मन नइ भजी ते मन ला कहा, ओ पीका वीका फूट जाही, मैं बता। अरे जे नइ भजत हे ना तेला चेता ना, पीका फूटही कहत। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ओ कथों गा मैं तो। ए डहर छोकरा मन ला कथों, सब झन ला भजना हे ना सब। हाँ, ओकरे बर तन मिले हे ना। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ओ, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। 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 ओ, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ओ, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। मेघनाथ बंदी बना के लान दे रही, अउ लान दे रही तब लंकापति रावण, यानी देख के कहे लगी, "हरे अशोक वाटिका ल उजाड़े हे तेहा।" अउ उजाड़े हे त कपि की ममता पूँछ पर, सबहि कहहु समुझाई। अउ तेल बोर पट बाँध पुनि, पावक देहु लगाई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। रावण कहे लग गे, यानी एकर पूछी म आगी लगा दो रे की। यानी कपि के ममता पूँछ पे, त वो पूछी डहा ला काग से देखत रहिसे हनुमान जी ला, यानी कपि के ममता पूँछ पर कहत हे ना, ओकर पूछी ऊपर काग से ज्यादा ममता रहिसे, बेंदरा मन ला पूछी ज्यादा मया रहे रहिथे, छोकरा हे ते मन ला ए डहर के ज्यादा मया रहे रहिथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तब बेंदरा अपन पूछी डहा ला देखे गा, बजरंग बली घेरी घांव देखे, अपन पूछी डहा ला, काग से ओकर मया ज्यादा हे ना ओमे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब काग से मया ज्यादा हे, तब बताथे कई झन संत मन, अध्यात्म ज्ञानी मन, हनुमान जी कोन हे? अरे शंकर स्वयं, अरे शंकर स्वयं। शिव जी के अवतार ना, बजरंग बली के अवतार। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। शंकर स्वयं केसरी नंदन। शिव जी ह स्वयं केसरी के बेटा बन के जनम लेके आइस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। का होइस हे? माता पार्वती एक घाव एकदम जिद कर दिस गा। भोलेनाथ ला, यानी लेवा के लाने रहा माता पार्वती ला, अउ लेवा के लाने रही। शिव जी आँखी काला मूंद के बइठे रहा, अउ आँखी काला मूंद के बइठे रहिस। माता पार्वती देखे आई, ए कइसे दई, हमला लेवा के लाने हे, ना गोठियात हे, ना बतरात हे, अउ आँखी काला मूंद के बइठे हे, अउ हबे दुए दुआ गा, ना सास, ना ससुर, ना ननद, ना डेढ़ सास, अउ हबे त बइला बघवा अउ सांप। त ते बघवा सन में काला गोठिया, हाँ, अइसे कि कहीं कहीं गोठियाल सकत। अउ कन्होच नहीं हे। अउ एक झिन हाबे ते हा, ओकर खन ते कहीं गोठिया। अउ सांप हा सो भैंसो, अउ कोकलेन हा गोठियाबे नहीं करे। कोकलेन, बिछी वो, उही तो देख के कोकलेन बना हे, बबा घले जाने रथे। ते में आजकल के वैज्ञानिक मन अब्बड़ टेस मारत रथे, है नी? एला मैं बनाओं, एला मैं बनाओं, एला मैं बनाओं, अइसे का। वो भगवान के बनाए कोकलेन ना। हाँ, मइनसे मन बनाए हे ते कोकलेन, भियां ल कोकमथे, अउ भगवान बनाए हे ते कोकलेन, मइनसे ल कोकमथे। यानी जेला कहूँ पीछे मार दी, तहन समझ जा, वो भोलेनाथ के भक्ति नहीं करे ना। अउ आज तो भोलेनाथ के भक्ति एकदम बढ़ गे हे गा। तग अब जगह जगह जे मंदिर में आगू पांच झिन देखे ल मिले, तिहां आज पचासों भीड़ देखे ल मिल जात हे। एक लोटा जल, समस्या खाल, अतका दिन ले नहीं रहिस हे। वो सदा दिन हे, लेकिन आदमी अपन विश्वास ल खो दे रहिस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता पार्वती देखत आई, हमला लेवा के लाने हे, ना गोठियात हे, ना बतरात हे, अउ आँखी काला मूंद के बइठे हे। अब हम काकर सन गोठिया, हो सकथे दिन बुड़े आँखी ल उघारही किहिस गा। वो तो भोलेनाथ हे, एक घाव कहूँ आँखी ल मूंद दे, वहाँ सैकड़ों बरस बीत जा, फेर आँखी ल नहीं उघारे। तक सैकड़ों बरस बीत जा, तब ले आँखी ल नहीं उघारे ना। माता पार्वती कथे, आई, हम कइसे करबो दई, ये दिन बुड़े आँखी ल उघारही कहत हे, लेकिन दिन बुड़े घलो आँखी ल नहीं उघारिस ना। सैकड़ों बरस बीत जा, फेर आँखी ल नहीं उघारे। अउ जबरदस्ती कन्हो ओला उठाती, त उ जरे भुंजाए बर रहती मन उठाए। अब कामदेव मिले सागे वो, कामदेव कथे। अब भोलेनाथ के सग साढ़ू हे ना कामदेव, ते जर के भुंजा गे ते हा। दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी, तीन कोरी। इहाँ तीन झिन टूरी होथे त आदमी मरे बर चल देथे ते। तगा, एक झिन के दूसरे पांच झिन टूरी टूरी आ गे। पांच झिन टूरी टूरी, अउ पांच झिन टूरी टूरी अइसे पांचवा नंबर के टूरी छठी में रही, वहाँ जंगल में चल दे रहा। गाँव के मन देखिन ते मन कथे, "ते इहाँ काय करत हस? खाली टूरी टूरी गा।" हाँ, त तिही बना दा ना टूरा गा। अन ये सब भगवान के हाथ बात। काकरो घर टूरी टूरी, काकरो घर टूरा टूरा, काकरो घर टूरी टूरा, दुनों हे। तब ते संसार ह चलही। अउ सब ददा मन ह टूरा टूरा मांगबो, त कते जगह ले संसार ह चलही? कइसे? सब ददा मन टूरा टूरा मांगबो, तहन संसार ह चल जाही। वाह, त टूरा टूरा थोरे भौंरा देबे वो, सुकुरदुम हो जाथो तहू मन। टूरी टूरा रही तब ये संसार ह चलही, यानी बेटा बेटी रही तब ये संसार ह चलही ना। अब का बेटा रही तभो संसार नहीं चले, अउ अब का बेटी रही तभो संसार नहीं चले। अब मैं कथों सब ददा मन बेटा च बेटा मांगत रथे ना, जा सब ला बेटा च बेटा दे देती, एक झिन ला बेटी झन देती। हमन ला काय, हमर मन के बिहाव हो गे। नहीं होय ते लीट लीट करत रथे। प्रेम से बोल सीताराम भगवान। जय हो। आज भी समाज बेटा अउ बेटी में फरक करत हे ना। वो बेटा कहूँ जनम धर के आ जाथे, वहाँ 21 ठिन फटाका ल फोड़थे ते। बेटा कहूँ जनम धर के, वहाँ 21 ठिन फटाका ल फोड़ही। फेर कोन दनी ददा, वो बेटा कइसे होथे ना कइसे, चोरहा होथे, लबरा होथे, धुन मर्डर केस वाला होथे। ओकर बर 21 ठिन फटाका ल फोड़ही। अब बेटी कहूँ जनम धर के आथे त एक ठिन सुरसुरी नी जलाय दो। हमर डहर के मन, तुमन ला नी कहा। हाँ, बेटा जनम धर के ही तो 21 ठिन फटाका फोड़ही, अब बेटी कहूँ जनम धर के आथे, एक ठिन सुरसुरी नी जलात। अइसे नहीं हे ना। अरे बेटा आगे त नारायण आगे, अउ बेटी आगे त लक्ष्मी आगे ना। अउ यहू बेटा बाप ला दानी, अउ भिखारी बना देथे जी। बेटा बाप ला भिखारी बना देथे, अउ बेटी ह बाप ला दानी बना देथे। कइसनो कलेक्टर रही, तेकर बर छोकरी देखे जाय लागथे, ते हबे का, हबे, फेर नी देत रह। पी पी के उंडत रही, तेला दे देबो का, का? प्रेम से बोल दुर्गा मैया। जय हो। ये सब बात। तब बेटा जनम धर के आगे, अब बेटी जनम धर के आथे त फरक करे के जरूरत नइ हे ना। ये दूनों झन रही संसार में तभे संसार चलही ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भले हमन कहि देथन बेटा बेटी एक समान, लेकिन आज भी समाज ह नइ मानत हे। बेटा अउ बेटी में अभी भी फरक हे, उही फरक ला छोड़ना हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। दक्ष प्रजापति के सात झिन बेटी रहिस, तीन कोरी, जेमे सबले बड़े बेटी के नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करिस, ओकर बाद रति, ओला कामदेव बिहाव करिस, ओकर बाद शची, ओला इंद्रदेव बिहाव करिस, अउ 27 झिन ला चंद्रमा बिहाव करिस। ओ नानकुन दिखत रथे ते चंदा के 27 झिन बई, हमन एके झिन के फेरन लवली मर जात। ओ नानकुन दिखत ते चंदा के 27 झिन बई ना, भोरहम झन रहे। अउ आजकल असन बाई कहूं पा जा रतिस ना, ओ चंदा घलो हलाकान हो जातिस, भगवान कसम। आजकल असन पा जातिस त रंग रंग के फरमाइश गा, त ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बा, बने बने लुगरा लेबे, तब तोरा तोर बार। रंग रंग के फरमाइश आजकल के। पहिली जमाना के मन फरमाइश नइ करे, अनी तेकर सेती पहिली जमाना म गाना बनाए रहिस, खिनवा नइ मांगव मैं हा, ऐंठी नइ मांगव मैं हा। अरे पहिली के माता मन कोई चीज के फरमाइश नइ करे, तेकर सेती उंकर मन बर गाना बनाए रहिस। अउ आजकल के मन बर झन पूछ, मोर बर ले दे ना राजा। अब वो पाला समझ जा। कइसे? रंग रंग के फरमाइश ना। अउ चंदा घर वाली मन उसने फरमाइश करतिस त हलाकान नइ हो जाए रतिस ओ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। शिव जी ल उठा ले गे रहिस हे कामदेव, ते जर के भुंजा गे ना, ओकर सग साढ़ू हे ते नइ बांचिस। अउ दूसरा काकर कर पावर हे गा। भोलेनाथ आँखी मूंद के बइठे हे। सादर जपहि अनंग आराधी। सादर जपहि अनंग आराधी। सादर जपहि अनंग आराधी। सादर जपहि अनंग आराधी। तुम पुनि राम नाम दिन राति हो। तुम पुनि राम नाम दिन राति हो। सादर जपहि अनंग आराधी। सादर जपहि अनंग आराधी। सीताराम भगवान की जय हो। शिव जी राम नाम के जाप करत हे, माता पार्वती देखत हे, ए कइसे दई हमला लेवा के लाने हे, अउ आँखी काला मूंद के बइठ दे। 10 साल ले आँखी काला मूंद के बइठ दिस ना। 10 बरस बीते यहि भांति, अब जाना ना जात अरे दिन अरु रात। यानी 10 साल का समय बीत गे, अउ 10 साल के बाद भगवान भोलेनाथ आँखी ल उघार के देखिस गा, अउ आँखी ल उघार के देखिस त माता पार्वती धर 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 आँख ले आंसू बरसात रहय, रोवत रहय। यानी माता राम एक कनिक रोथे तहन पला ले बांधा फूट जाथे, अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे। माता राम मन के, अउ हमर छोकरा मन के सोखर्रा पड़ गे हे दादा, आ हा हा कबो तब ले नइ निकले। अब माता राम मन ला एक कनिक ओखी बर चाहिए ना, कइसे करबे रे, अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। अउ आंसू निकलथे त कते डहर जाथे तई हो, आंसू निकलथे त कति जाथे, कति ऊपर डहर, मुंह म आथे ना। हाँ, त मुंह म आथे त कोन कोन मन चीखे हो कथो, कइसने लागथे कथो स्वाद। बात ते तोर शरीर के बारे में नइ जानबे, दूसर के दुख ला काला जानबे। अउ ई मन चुप करा जा रथे, कन्हो रोवत रथे तेला। कइसे करबे बेटी, दुख अउ सुख लगे रथे रे कथिया। ओला कइसे लागत तेला ओ जानही बिचारी। दू किसम के आंसू, कइसे कइसे आंसू, एक ठिन सुख के आंसू अउ एक ठिन दुख के आंसू। अउ स्वाद में कइसे हे, हम हमन ला बतात हन, सुख के आंसू सिट्ठा अउ दुख के आंसू नुनछुर। अउ दूसर के आंसू थोरे चाटबे भाई, हम हमर आंसू चाटेन तेला बतात हन। अउ ठंडा अउ गरम घलोक होथे ना, सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। त दुख में करेजा म आगी बरथे ना, धर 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 माता पार्वती रोवत हे अउ रोवत हे, तेला देख डरिस गा भोलेनाथ। भोलेनाथ पूछे लगे, का बात होगे पार्वती, ते काबर रोवत हस ओ, बता ना प्लीज, अइसे किहिस गा। तब तो माता पार्वती कहे लगे, तोला डिवोर्स दे देतिस कइसे लागथे, तोला डिवोर्स दे देतिस कइसे लागथे। भोलेनाथ कथे, का बात बर मोला डिवोर्स देबे वो? का बात बर डिवोर्स नइ देबे? जब ले बिहाव करके लाने हा, हमला बड़े रूख के छइहां म राखे हा। अने एक आध ठिन खोली वोली नइ बना दे रहते। आई, तोला का हे? ते तो रात दिन आँखी काला मूंद के बइठे रहथा, ना तोला घाम लागे, ना पियास लागे, ना कहीं चीज ह नइ जनाय महाराज। अउ हमला, अने पानी बरसात में ना ए जगह राहत बने, ना ओ जगह राहत बने, ए खोर्रा ल ओ खोर्रा, ओ खोर्रा ल ओ खोर्रा म हम जात रहन। ऊंचो हमला चाहा बनात नइ बने, काबर? चूहे। वो चुहत रही, तैं कहाँ चाहा बनाबे? प्रेम से बोल शंकर भगवान की। चाहा बनाए थे भानी रहिस महाराज, कम से कम एको ठिन खोली वोली बना देतेव। भोलेनाथ कहे लगे, गृह कारज नाना जंजाल, गृह कारज नाना जंजाल, हो, गृह कारज नाना जंजाल, गृह कारज नाना जंजाल। अति दुर्गम लैला विशाला हो, अति दुर्गम लैला विशाला हो, गृह कारज नाना जंजाल, गृह कारज नाना जंजाल। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। हाथ ऊपर करके बोलना हे सबला, जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। माने टांगो लो। वो डहर के मन लगा, हाथ ला टांगो, वही समर्पण भाव हे ना। मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, अब तेरा तुझको सौंपते क्या लागत है मोर। यहू डहर का। जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। कोन हे? गुरुदेव कहाथे। गुरु के नाम लेना हे ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी हे ना। जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। जय जय श्री राम। जय श्री राम। राधे राधे। श्याम से मिला दे। यानी राधे राधे कहूँ त आप मन ला काय कहना हे? श्याम से मिला दे। काय बोलना हे? श्याम से मिला दे। राधे राधे। कोन हे? चाय पिला दे कहाथे। यानी श्याम से मिला दे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। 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 ओ बोलो राधे राधे, भजो राधे राधे। बोलो राधे राधे, भजो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। माता पार्वती जिद कर दिस गा, एकाध ठिन खोली वोली बना दे महाराज। भोलेनाथ कथे, घर द्वार के चक्कर में झन रह रा पार्वती, एक घांव कहूँ घर द्वार बना डारबे, तहन ओकर बर 12 महीना बिरला माटी ला लान के पोतत रहिबे। हाँ, घर द्वार के चक्कर में झन रह रा। माता पार्वती एकदम जिद कर दिस गा। अउ दई मन अब्बड़ जिद्दी होथे ना, कहीं चीज ला लेवाना रही तेला लेवई डारही, कहीं बर मनाना रही तेला मनई डारही। हाँ वो, ओ देला ले दे, हाँ, त लेबे तब ओकर जी जुड़ही। अउ नी लेथस ना, तहन ओ घुघवा सन मुंह फुलो दे। कहाँ? वो तो घुघवा सन मुंह फुलो हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त का, ओ गिलास में पानी लान के दिही, गिलास ला पटक देथे ते, आधा गिलास पानी फेंका जाए। धर। भात ला लान के दिही, थारी पटक दिही, वो थारी ह टूटे चाहे फूटे, त तहू खा ले, तुमन खा बोल डाल। हमन नी खात रहन खा ले। भात साग ला छोड़ देथे भाई कई झिन मन, हाँ? अतका पन रिस हो जाथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। कहीं चीज ला लेवाना रही तेला लेवई डारही, कहीं चीज बर मनाना रही तेला मनई डारही। माता पार्वती जिद कर दिस गा। अब जिद करिस त भोलेनाथ कहे लगे, त कहाँ के मिस्त्री ल बलाओं ते मैं वो, कहाँ के मिस्त्री ल बलाओं? माता पार्वती कथे, ए डहर के मिस्त्री ल मत बला, मृत्यु लोक। हो तुंकर गोली झुलई में आधा पहर ह बीत जाथे ते। ए डहर के मिस्त्री मन भरतपुर के आथे। हाँ, वो दिन भर में वो गोली झुला झुला के आधा पहर ला बिता डारही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त कहाँ के मिस्त्री? यानी दिन के बुड़त ले घर ला बना डारे, अइसे मिस्त्री बला। दिन के बुड़त ले घर ला बना डारे, वहाँ देवलोक के मिस्त्री। तब तो शिव जी पुकार लगाए लग गे गा, अरे हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुरंत चले आओ, तुरंत चले आओ, सिया राम। हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुरंत चले आओ, तुरंत चले आओ, सिया राम। आकर तुरंत, आकर तुरंत, महल बना दो, महल बना दो, सिया राम। आकर तुरंत, प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। ताली बजाओ। ए हाथ बना के जगह ना, जेकर बन गे हाथ, तेला मिल जथे रघुनाथ। ए हाथ बना के जगह, हाथ सुंदर होथे भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे त। हाथ ह मेहंदी रचाय ले सुंदर नहीं होय, ओ चितकबरी हो जाथे। तेला सुंदर हे कहा, कही, देखा, काला देखबे, ओ कबरी हो गे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तब भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे, तब हाथ सुंदर होथे ना। विश्वकर्मा महाराज ला बला दिस भगवान भोलेनाथ। अब विश्वकर्मा महाराज हे, आके भगवान भोलेनाथ ला प्रणाम करे लग गे गा। प्रणाम महात्मा, ओ धार जा, तोर दई करा। पार्वती मैया कर भेजवा दिस। पार्वती मैया कर गिस, पाँव परत हों दई, खुशी रह। कइसे याद करे हस माता? घर बनाना हे विश्वकर्मा, घर बनाना हे। त विश्वकर्मा चालू कर दिस, त काय के घर बनाओं? ईंटा के बना धुन पथरा के। विश्वकर्मा महाराज चालू कर दिस। अब विश्वकर्मा चालू करिस त माता पार्वती कहे लगे, ईंटा पथरा घर ला नहीं बनाना हे, नींव से लेकर गुंबद तक सोने सोन के बिल्डिंग बना दे। नींव से गुंबद तक सोने सोन के बिल्डिंग। त तो विश्वकर्मा महाराज अइसे करिस का, अब अइसे करिस तहन बिल्डिंग बन के तैयार। देवता मन अइसे करथे तहन ए जगह ले अइसे फोकस निकलथे, फोकस मोरो निकलथे। फेर मोर अभी पानी झड़ी करे रहिस नहीं, उदारी ल फीज हो गे। अन अइसे अइसे करथे तहन ए जगह ले अइसे फोकस निकलथे, फोकस। देवता मन विश्वकर्मा महाराज अइसे करिस, अउ अइसे करिस तहन तो बिल्डिंग बन के तैयार हो गे। एक ठिन खोली बन गे। माता पार्वती कथे, एक ठिन खोली ह नी फबाथे ना, लोग लइका मन आ जाही ते मन कहाँ रही? ओ पार अउ बना दे, ओ पार अउ बना दिस गा। सगा सोदर मन बा, ओ पार अउ किहिस तहन ओ पार अउ बना दिस। अतका बड़ कैलाश में एके ठिन घर ह नी फबाथे विश्वकर्मा, एक काम कर, पूरा बस्ती बना दे कि। अब बस्ती बना दिस ना, त तो विश्वकर्मा महाराज सोने सोन के पूरा बस्ती बना दिस, अउ सोन के बस्ती बना के चल दिस गा। माता पार्वती ल भोलेनाथ कहे लगे, जा ना तोर घर द्वार ह बन गे, अउ घर द्वार बन गे तो टीन करही धर के जा। माता पार्वती कथे, तहू ह विचित्र बताथस प्रभु। अब अतका बड़ घर द्वार बन गे, तब बिना उद्घाटन करे चल देबो, कम से कम कथा वथा करवा ले किहिस गा। अरे कथा पढ़े बर कन्हो ल बला, त कोन ला मैं बला डारों कथा पढ़े बर? त तोर चेला ल बला न महाराज, तोर चेला ल बला, त कोन ला बलाइस? अरे लंकापति रावण को संतो। लंकापति रावण, अरे लंकापति रावण कर फोन लगा दे भगवान भोलेनाथ। उदारी रमन सरकार नवा नवा दे रहिस। अन हेलो, रावण काय करत हा? त ओ रावण मंदोदरी सन वहाँ गोपी बहू देखत हा। भोलेनाथ कथे, ओ गोपी बहू, गोपी बहू छोड़। ये डहर कोकिला बेहोश हो गे। थोड़ा जल्दी आ, कथा पढ़ना हे। बलाइस गा, कथा पढ़े ल पहुंच गे लंकापति रावण। आके देखिस सोने सोन के बस्ती ल देख के रावण के मति भ्रष्ट हो गे। कथा वथा ल पढ़ दिस। अनि ओम अपवित्रो पवित्रः सर्वस्थानं गतो अपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स भ्रान्तः। अनि छीत ले सब उधार के। मंतर वंतर ल पढ़ दिस, गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। गौरी गणेश में 101 रुपया समर्पयामि। अब कथा पढ़ाथे, देवता ल विराजमान करवाथे, का फोकट में पढ़ दिही जी? कइसे? कथा पढ़थे त सत्यनारायण के कथा करवाथो, त सब नी देखाथो का? अउ दान दक्षिणा में आधा लेग जाथे ते। लाओ, ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि भूमि सुतो बुधश्च, गुरुश्च शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रहा शांतिकरा भवन्तु। नवग्रह देवता में 101 रुपया समर्पयामि, स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 रुपया समर्पयामि। सत्यनारायण के कथा करवाथे त गा। लीलावती और कमलावती भगवान की आराधना किए, मनवांछित वर प्राप्त किए। प्रथम अध्याय समाप्त। एती ल देख ना वो, सत्यनारायण के कथा चलत हे। ग्वाल बाल मन सब जंगल में भगवान के आराधना करिस। राजा जी ओला देख डारिस, ओकर सन प्रसाद ला निकल छुआ मान के ओकर 100 झिन टूरा मन मर गे। पंडित देवता मन कथे सत्यनारायण के कथा करवा लागही। पंडित देवता के बात ला मान के सत्यनारायण के कथा करवाइस। सत्यनारायण के कथा करवा के प्रसाद ला खाइस, ओकर 100 झिन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। अब आरती होही। जय लक्ष्मी रमणा, स्वामी जय लक्ष्मी रमणा, सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, जन पातक हरणा, स्वामी जय लक्ष्मी रमणा। शंखनाद कर दिस, कथा वथा ल पढ़ दिस। अब कथा ल पढ़ के पीला चावल फूल धरा दिस गा भगवान भोलेनाथ ला रावण। भोलेनाथ कथे, कइसे? बाम्हन दक्षिणा, बाम्हन दक्षिणा। भोलेनाथ कथे, मैं 251 रुपया वाला नइ हों, ते तोर मन के मांग ले किही। अउ तोर मन के मांग किही, त रावण का चीज ला मांग लिस? वो जतका बेर ले गे रहा, ततका बेर ओकर नजर उहीच में लगे रहा गा। सोने सोन के बस्ती हे तिही में। भोलेनाथ ला कथे, मैं मांगहूं तेला दे देबे महाराज? ते मांग तो सही। अउ मांग किहिस न त भोलेनाथ ला काय मांगही? ई बिल्डिंग वाला दे, ई बिल्डिंग वाला दे दे, जे घर के उद्घाटन में गे रही तेला रावण मांग लिस। भोलेनाथ कथे, राख ले किहिस। पार्वती के मुंह उतर गे वो। तुतरू मुंह बरोबर होगे बिचारी। कलई होक बनवाय रिहिस गा, ओ पार अउ, ओ पार अउ। कलई होक बनवाय हे, एकदम मन आनंद रिहिस हे, अउ सब ला बाम्हन दक्षिणा म दे दिस। हत रे बाम्हन, एकाध ठिन खोली वोली ल मांगे रहते, पूरा बस्ती ल मांग डारिस। माता पार्वती के मुंह उतर गे। मन उदास होगे, अउ चेहरा उदास रथे। हाँ, रोवत रबे ना त मुंह कान बिनसुल मुल के हो जाथे। नहीं देखहू ना, एको दिन रो रुआ। हाँ? रोबे त चेहरा एकदम बिनसुल मुल के हो जाथे। एक दिन हमर घर के ह रोवत रहा, अउ रोवत रहिस त हमन दर्पण ल अइसे देखा देंव गा, अउ दर्पण ल देखांव त कथे, "आई, ए कइसे दिखथे?" रोबे त कइसे दिखही? रोबे त चेहरा बिनसुल मुल के हो जाथे, अउ हाँसबे त चेहरा एकदम खिल जाथे। तब तो फोटोग्राफर मन कथे, है नी, "स्माइल प्लीज।" है नी? हाँसबे त चेहरा खिल जाथे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। माता पार्वती के मुंह उतर गे गा। फेर पीला चावल फूल धरा दिस रावण। भोलेनाथ कहे लगे, "अउ का मांगे?" "भुरसी दक्षिणा, भुरसी दक्षिणा।" भोलेनाथ कथे, "जब बाम्हन दक्षिणा ल ते तोर मन के मांगे, भुरसी दक्षिणा ल घलोक ते तोर मन के मांगे। अब तोर मन के मांग किही, त का चीज ल मांग दिस रावण ह?" अरे पार्वती मैया को संतो रावण भिक्षा में मांगे। पार्वती मैया को संतो रावण भिक्षा में मांगे। पार्वती मैया को संतो। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। कभी राम बने, कभी श्याम बने, कभी श्याम बने। पापी को उबार रे, ओ पापी को उबार रे, पापी को उबार रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। जब जब पाप बढ़ा रे, हरि ने अवतार लिया रे। कभी राम बने, कभी श्याम बने, घनश्याम बने। पापी को मार रे, पापी को मार रे, भक्त को उबार रे। ओ पापी को मार रे, भक्त को उबार रे। प्रेम से बोल सीताराम भगवान की, दुर्गा मैया की जय। जय गुरुदेव। जय गुरुदेव। लंकापति रावण पार्वती मैया ल मांग लिस गा। अब पार्वती मैया ल मांग लिस, भोलेनाथ दे घलोक दिस। गठान परा रिहिस, कथा म बइठे रिहिस ते, वो गठान ला हेर के दे दिस। लेग जा। पार्वती मैया कथे, "आई, हम नी जान दाई, हम नी जान, हम नी जान।" भोलेनाथ कथे, "तोला जाय लागही पार्वती, मैं दान में दे डारेंव।" जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। रावण के संग पार्वती जाना पड़ेगा, जो वादा किया वो निभाना पड़ेगा। पार्वती मैया रो रुआ डारिस हो। रोवत रोवत पार्वती मैया कहे लगे, तू बेवफा है तू, मैं जान जाती, तुझसे कभी दिल ना लगाती। ओ शिवा शिवा, क्यों भुला दिया। पार्वती मैया कहे लगे, दुनिया भर के मन आके मोला समझाइस, वो जोगी जोगड़ा हे, ओकर संग बिहाव झन कर कहिके, तेकर बात ला काट के मैं तोर संग बिहाव कर देंव। आज तो मोला भुरसी दक्षिणा म दे देस महाराज। पार्वती मैया जिद करे लग गे, मैं नी जांव, का करे? भोलेनाथ कथे, मैं ह बचन दे डारे हंव, तोला जाय लागही। वो तो नारद मुनि के लीला रहिगे त माता पार्वती बांच गे, नी ते गए वहू लंका म चल दे रहतिस ना पार्वती मैया। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। सोन के भीतरी माता पार्वती बइठे रहा, अनी धर के लेगत रिहिस गा, चलत दसानन डोलत अवनून। एको कनी ताकत वाला नइ रिहिस गा। आजकल के मन वहाँ दशहरा के दिन रावण मारे ल जात हन कथे। रावण ल ते मारे ल सक जाबे। एको कनी बलशाली नइ रिहिस। रावण रेंगे धरती डगमग डगमग डोले ते। धरती रेंगे, अनी रेंगतिस त धरती डोले। अतका पावर। हमन रेंगबो त पाटा नइ डोले। अइसे वहाँ पेरा के रावण ला मार के आथे, पेरा वाला। पेरा वाला रावण ला मार के आथे, घर में कहत, "हमने रावण मारा।" या, इही रावण ला मारे सब। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। चलत दसानन डोलत अवनी, गरजत गर्भ स्रवत सुर रवनी। सोन के बस्ती धर के जावत रिहिस हे, रतन संघर के नारद मुनि, नारद मुनि देखिस त माता पार्वती ल बचाए बर लीला करे लगे। कहाँ करे? लंकापति। कहे लग गे, अउ कथा पढ़े ल गे रहे, कथा पढ़े ल गे रहे, त भारी दान दक्षिणा मिले हे, कइसे? अपन घर वाली दे दे हे भैया, अपन के घर वाली दे दे हे फुर्सी दक्षिणा में। नारद कथे, डुप्लीकेट वाली होही, डुप्लीकेट वाली। रावण कथे, त का पहचान ओरिजिनल अउ डुप्लीकेट के? माता पार्वती डहर इशारा करके बता दिस, मान ले वो खोली में बइठे ते पार्वती हा ओरिजिनल वाली होही ना, त वो खोली में जाके दे, वो खोली कहर कहर, महर महर महकत होही कि, अउ डुप्लीकेट वाली होही त बिनसुल के बरसात होही कि। माता इशारा समझ के योग माया से खोली में अइसे गंध भरिस, रावण गिस गा कपाट में हेर के देखिस, देख, चल उतर, उतर बस सोनी, उतार दिस पार्वती ला। नारद ला कथे, बने करेस महाराज, ये तो पूरा लंका भर गुंगवा जातिस भैया का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। नारद मुनि के लीला से बाँच गे, उही दिन माता पार्वती किरिया खा दिस ना। हाँ, जे लंका के कारण से आज मोर अपमान होही, यानी ये लंका ल मैं नइ छोड़ों कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी कर चल दिस, यानी शिव जी कर जाके पूछे लगे, महाराज, यानी आप मन राम के जनम लेके आओ, बानर के जनम लेके जाहू कहाथो, अब बानर के रूप में जब जनम लेके जाहू, तब पूछी वाला रहू, बिन पूछी वाला रहू महाराज, पूछी वाला रहू कि बिन पूछी वाला? भोलेनाथ कथे, बेंदरा मन हा बिना पूछी थोरे चल दिही वो, पूछी रहे रहे, तब बेंदरा कहलाबो। प्रेम से बोल शंकर भगवान जय। माता पार्वती कथे, त पूछी में जाहूँ कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। तेकर सेती, हाँ, हनुमान जी, वो पूछी डहर ला घेरी घांव देखे, यानी अउ कारण हे, का कारण? जब लंका में गिस ना हनुमान जी, त लंका में जाके माता सीता खोज करे बर गे हे। अब माता सीता ला वो एको घांव नइ देखे रही, अब नइ देखे रही त का जतन करी? पूरा नगर भर में किंजर किंजर के देख डारिस, अउ नगर भर में किंजर के देखिस ना, लंकापति रावण के कक्ष के तीर में जाके देखिस। त लंकापति रावण के कक्ष में एक सुंदर, यानी अब्बड़ सुंदर, लक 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 ओकर रूप दिखत रहा। ते देवी ह विराजमान रहा ना, अब्बड़ सुंदर, यानी बिन मेकअप के। आजकल कहाँ पाप, यानी बिन सुल सुल के। ओ मरे के लइक हो जाथे ते डोकरी मन चांटे असन करत। जवान छोकरी भगवान बना हे, तेमे संतुष्ट नइ हे। यहाँ भांवा भांवा ल काट डारथे, यहाँ भांवा ल। अब ये भांवा ल काटही त फबही जी, ये पहचान हे आदमी औरत। हमर मन के दाढ़ी में छौप रहा हे, अब ये काला काट दिही त, यानी ओ तो बेंदरी पीला सन हो जाही भैया। यानी यहाँ काला काट देथे, अब एला काटथे त काटथे, ओतकीच में चीनी जुड़ाथे, एक ठिन स्याही आथे, स्याही। ए ब्रो, हाँ, त जतका धुरिया ल काटे, ततका धुरिया नइ लगाती, त नहीं, अइसे धनुष बनात रथे, धनुष। फेर कोन जनी दादा ओकर बान कदे डहर रही रथे, देखत। आ ओतकीच में चीनी जुड़ा, एक ठिन अउ। ओला यहाँ कर अइसे सरेरत रथे, अइसे। लिपस्टिक। ओला अइसे मुरकेटबे तहन ओ कांदा बरोबर निकलत रथे। उसने मन ला देखथो ते मैं कहि देथो, "कहि रहा रे, रणचंडी देवी आत हे।" लहू ल चुहक के आत के सनो दिखत गा। तब ये तल्ला ते कतेक सजावे। जतेक सजावे ओतेक सजा पावे, जतेक सजावे, जतेक सजावे ओतेक सजा पावे, सरकार के दरबार जावे। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। तीर में जाके देखिस ना, त सुंदर देवी ह विराजमान रहिस हे, शयन करे रहिस। हनुमान जी सीता ल नइ देखे रहिस, अब सीता ल नइ देखे रहिस, त मन में सोचे लगिस, का इही माता सीता हे? अउ इही माता सीता हे का, जानकारी ले बर ओला उठाना जरूरी हे, ओला देखना जरूरी हे। कोन हे? हनुमान जी ओकरे बर अपन पूछी ला बढ़ा के देखिस, अध्यात्म ज्ञानी मन बताथे। अउ माता के चरण ला छू के देखिस, अउ चरण ला छुइस ना, उही जगह हनुमान जी ला ज्ञात हो गे, ये माता सीता नइ होय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ वो चरण ला छू के घलोक देखिस ना, त वो पूछी हा पर नारी ल छुए हे। हनुमान जी वो जगह मन में सोचे लगे, पर नारी ला स्पर्श करे हे, एकर सेती ए पूछी ला मोर संग में अभी, हाँ, इहाँ रखना बेकार हे। अब पूछी डहर ला इशारा करे, ए पूछी ल जला दो, कोई काम के नहीं। काबर? ए पर नारी ल छुए हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जतका हिस्सा छुए हे, ओतका कहूँ जल जही, एकर पाप ह धुरिहा जही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो आओ संत समाज, आओ, समय सीमा, अभी एकर बाद एक ठन अउ मंडली आने वाला हे, 5 मिनट शेष। तो सुंदर प्यारा से भजन, फिर ओकर बाद में वाणी विराम करबो। अउ आप सबके आशीर्वाद रही तो कभी अउ कथा करे के अवसर प्राप्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। छट्ठी बट्ठी होही त बलाहू कहात हो। बलाहू नहीं, बलाहू ना। हाँ, नहीं बलाहू त मैं बखानहूँ में बता देथों। मैं डहर सियान मन ला नंबर दे दे रथों। आओ, आओ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद वाणी विराम करबो ना। तोला बंदो रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदो रघुराई। हे तोला बंदो रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदो रघुराई। हे तोला बंदो रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदो रघुराई। हे तोला बंदो रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदो रघुराई। भरत शत्रुघ्न के तैं बड़े भैया, भरत शत्रुघ्न के तैं बड़े भैया, तैं बड़े भैया। लखन लाला छोटे भाई हो, मोर प्रभु तोला बंदो रघुराई। हे तोला बंदो रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदो रघुराई। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी म चले आए। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी म चले आए। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी म चले आए। हे सिया स्वयंवर रचाए हो, मोर प्रभु जनकपुरी म चले आए। शिव जी के धनुष ला तैं तोड़ डारे, शिव के धनुष ला तैं तोड़ डारे, तैं तोड़ डारे, तैं तोड़ डारे। सिया संग बियाह रचाए हो, मोर प्रभु तोला बंदो रघुराई। हे तोला बंदो रघुराई हो, मोर प्रभु तोला बंदो रघुराई। हे रावण सिया ला चोराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। हे रावण सिया ला चोराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। हे रावण सिया ला चोराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। हे रावण सिया ला चोराए हो, मोर प्रभु बन बन भटका खाए। रावण के दल ला की जय। हेलो, बोलो राजा रामचंद्र की। दोनों हाथ ला उठा के कहो ना।